तीन लोक रो सामरो रे बारे आदे। कूट की घाट पे, अरे भाई संतां री भीड़। तुलसीदास जी चंदन घसे रे तिलक करे रघुवीर। छोड़ रे नारियों मोकळी रे जियो। अरे विरोधी जन्म रे भाजो रे मोटा देव डोकरा। ए वीजो मोटा देव। झगड़ो जीतगा रे जियो। ए रे भाई के जग में भेरूजी मोटा देव, बीजा जग में भेरूजी मोटा देव, घुंघरू देशों में झगड़ो जीतियो रे जियो। बोलो भोमिया जी महाराज की। बोलो सतगुरुदेव री। अरे सा रे। हरि नो परमात्मा रो हुंकारा देवाळ घणा बर जीवन पाछो कोई। चोखो घणो फुरमायो। तोने सिवरू ला देवी शारदा गणपत लागू पाय। पाय। भूला चूकों ने गेले घालजे भवानी शारद मोटी माय। हुक्म दे दो देवी शारदा, गाऊं राधा रो सिणगार। हाँ। सावण महीनो भले आईगो, आई सावणिया री तीज। सात सहेली रो झूलरो राधा जी पोणी ने जाय। केवे सइयों राधा हामळो हुणो मार मन री बात। अळगो भरो राधा बेवड़ो, मुसळी आवे थारी बात। मोरे ओढ़ने बाला चूंदड़ी, थोरे बटे डगणी रो चीर। मो तो बाजो हरि री दासी हूँ, थे बाजो कृष्ण जी री नार। लीलो बट भागी वाला चूंदड़ी, लीलो मारा द्वारका रा नाथ। ए मेणो भंगा दो नी राधा नार रो। कोई परमात्मा री कृपा रे जावे। रे जावे। पून जी। हाँ। मीनो तो हवण रो। हो। दिनो तीज रो। हाँ। रात का जी ने। हाँ। ए बातों रो ध्यान कोनी। ऊंचा बादलिया महल मायने। हाँ। विराजमान रियोड़ा। रियोड़ा। महल कने रे। हाँ। आपरे रात दिन है। हाँ। कने काम करण वाली। हाँ। आपरी हाथणियों है। हाँ। आपरी सहेलियों है। हाँ। सहेलियों रे हाथ में मटका दे गया। हाँ। रात का जी मन में विचार कर लियो। ए रमन। हाँ। फिरियो ने कई दिन रेगा है। रेगा है। आज आपरो घरो हंडो है। है। नी रे। हाँ। पिणकड़ तक फिरी आवो। हाँ। अब बेवड़ो लेने। हालो। आए जाओ। हाँ। रात का जी। हाँ। कर मतो। हाँ। ले खाली बेवड़ो। हाँ। आपरा सहेलियों झूलरा में जावे। हाँ। सहेलियों बाजी गिर। हाँ। देखे। हाँ। मन में विचार करियो। हाँ। रात का जी है। हाँ। अपरे बात बात माथे चूक काढे। काढे। अपने हिलाबका करे। करे। ए रे मन। हाँ। आज रात का जी खुदो खुद चूक में पड़ियोड़ा है। है। नहीं तो आज रात का जी ना कोई पाछो मेणो हो दे दो। रात का जी है। हाँ। पीरोबर में जावे। जावे। कोई आगता पिता री कोई सहेली ही। ही। पाछा गिरे। हाँ। क्यों राणी सा? हाँ। आज मारो झूलरा बेली ओपो कोनी। रात का जी के क्यों? हाँ। के घणी तो लाखों रुपया डगणी चीर ओढ़ने है। है। मारे घणी 100-50 रुपया री चुंदड़ियों है। है। कोई रात का जी। हाँ। इतो कोई रावळा में घाटो पड़ गो वो। हाँ। जो तो ने चुंदड़ी ओढ़ने वास्ते हो नी मिली। आज रा दिन। हाँ। मोटो त्योहार है। है। सवाग रो। हाँ। तो आज रा दिन। हाँ। जो सवागण। हाँ। बाला चुंदड़ी ओढ़े। हाँ। तो हवाग री होबा हो बदे। भाई रात का जी। हाँ। दूजो ने ज्ञान देवो। हाँ। आज आपरो ज्ञान गोटे कीकर हो रेगो। रात का जी मन में विचार करियो। हाँ। ए रे मन। हाँ। मने कोई आज तक कियो कोनी है। हाँ। ने ए मने मेणो देवण वाली मिली है। हाँ। के तो आज मोटा आदमी ने। हाँ। ओठो लागे कोनी। हाँ। ओठो लाग जावे पून जी। हाँ। तो काळा री फूड़ी माथे पग लागो। कोई रात का जी ने रीस आई जावे। आवे। कोई अणछोणियो पाणी है। हाँ। मटकिया में ले ले। ले ले। कोई घरे परा जावे। जावे। कोई मटकियो उतार लेवे। हाँ। कोई जाइन हाउजी रे पगो लाग जावे। लागे। कोई आपरे मेणा वाली बात कह देवे। कह देवे। पहली बात तो हमारे रे जइयो दियालु। ले लो बटवा की बाला चुंदड़ी, ले लो मारा द्वारका रा नाथ। मेणो भंगा दो नी राधा नार रो। बोलो कृष्ण बलदेव री जय हो। हिरणाकुश मुजरो कियो, रावण कियो रे जवार। सगराम दास जी केवे रे भाई, अब तई खावे रे मार। अब तई खावे मार। अरे मोटो रो बैर नी छूटे। बीत गया जुग चार भाई नकलों करने कूटे। नकलों कर करने कूटे। सतगुरुदेव री, बोलो हर भोमिया बावजी री, जय हो। बोलो हवला जी महाराज री, बोलो पवन सुत हनुमान री। अरे सा रे। हरे नो परमात्मा रो हुंकारा देवाळ घणा भर जीवन पाछो। चोखो घणो फुरमायो। भरियो जी कोळियो राधा बेवड़ो जावे सासू जी रे पास। पास। जाय सासू रे पायो लाग्या, हुणो राधा वाळी। हाँ। बा। अरे हाँ। केवे राधा हवजी होंबळो, हुणो मारा मन री बात। सात सहेलियों ने मैणा बोलिया, बोलिया चुंदड़ियों रा बोले। लेवो नी हवजी बाला चुंदड़ी, मने घणो है ओढ़णिया रो कोड। राधका जी ने हाँ। रीस आय जावे। हाँ। अण छोणियो पाणी बेवड़ा में ले ले। ले ले। जाय ने पिंडा माथे बेवड़ा उतार लेवे। हाँ। हाउजी चौक में बैठा। हाँ। नीबड़ा रे छियोरा में लंबा पग करने। हाँ। राधका जाता ही रिया। हाँ। ने हाउजी रे पग पकड़ लिया। मोळना हरू कर दिया। हाउजी मन में विचार करियो रे मन। हाँ। होळी आई नी। हाँ। दिवाळी आई नी। हाँ। डाका पोचू आई नी। हाँ। चूरा पोचू आई नी। हाँ। कादा पोचू आई नी। हाँ। आ बींदणी मारा पग कीकर पकड़िया। मोळे। हाँ। बेटा। हाँ। जाया जीवता रो। हाँ। ने चूड़ा चूंदड़ी अमर रेवो। राधका जी कियो हाउजी। हाँ। पगों लागी। हाँ। मैं चूंदड़ी रा वास्ते लागी। केवे राधा हाउजी होंबळो, हुणो मन री बात। बात। सात सहेलियों मने मैणा बोलिया, बोलिया चुंदड़ियों रा बोले। ल्यो हाउजी मारे बाला चूंदड़ी, है घणो ओढ़णिया रो कोड। चूंदड़ी रो नाव लेवे। हाँ। डोकरी खट खट डिचकारो करियो। हाँ। ए बेटा। हाँ। इन बात रा लेणा देणा मोने ठा कोनी। मोरो मोटियापणो हो। हाँ। लावा देवा। हाँ। जड़े थे तो घणी चुंदड़ियों ओढ़ाई। अबे तो। हाँ। लावा देवा। हाँ। द्वारका रा नाथ ने बड़ाई दिया। हाँ। अबे तो चूंदड़ी। हाँ। कृष्ण भगवान द्वारका गियोड़ा है। है। वे आवेला। हाँ। जदी थोरे चूंदड़ी लावेला। ए बात में मने लेणा देणा कोनी। अठे तो सहेली मेणो दे दे। दे देवे। अठे हाउजी नट जावे। नट जावे। राधका जी ने रीस बत्ती आई जावे। ए रे मन। हाँ। हापरा खायोड़ा ने कदी अदीतवार आवे। कदी तो भगवान आवे। हाँ। कदी चूंदड़ी ओढ़ने जाऊं। हाँ। कदी मारो मेणो हो पूरो रेवे। भागे। हाँ। अठे राधका जी ने रीस आई जावे। आवे। हाथों जोड़। हाँ। बादलिया महल में जाय। जाय। गोरमो घाल। हाँ। ने विराजमान हाँ, रेगा। रे जावे। हाँ। रियोणा कने विराजमान रे जावे। रे जावे। अने आप है। हाँ। परमात्मा है। हाँ। जीवां रा धणी। हाँ। द्वारका गियोड़ा। हाँ। साचा आई जावे। आवे। तो पूंजी। हाँ। लाडू खायोड़ो रो मुंडो अलग रेवे। रेवे। तो जूता खायोड़ो रो मुंडो। हो, उनो ही अलग रेवे। हंसी खुशी एक रेवे, अलग रेवे। हाँ। तो घर में बिघन रियोड़ो रहतो ही। हो, अलग रेवे। यूं करे। हाँ। सांवरियो सेठ आवे। हाँ। देखे। हाँ। वा हंसी खुशी नजर नी आवे। हाँ। ने राधका जी कदे नजर नी आवे। जीवां रा धणी आपरी माँ ने बोझना कर ले। कर ले। माँ। हाँ। थारी बींदणी नजर नी आई। आपरी माँ कह रे बेटा। हाँ। कठे सहेली भेळी कठी पाणी लावणे गी। हाँ। कोई मेणो दे दियो। दे दियो। ए चूंदड़ी रे सीतरा वाते रियोणा कने बादलिया महल में जाने विराजमान हो रेगा। कोई सांवरियो सेठ। हाँ। कोई बादलिया महल में जावे। जावे। कोई राधका जी हेलो मार लेवे। मार लेवे। कोई बजड़ किवाड़ खोलनो के देवे। के देवे। कोई लिबा तो अमर रे जाइयो दयालु। ले लो बटभागी बाला चुंदड़ी, ले लो मारो द्वारका रा नाथ। मेणो भंगाई दो नी राधा। लाल रो। बोलो कृष्ण बलदेव री जय हो। भाई पूंजी। हाँ। गांव रे मायने डोकरी ही। डोकरी एड़ी लड़ाकी ही। 36 कूम कायो। हाँ रेगो। गांव पूरो दाबगो। हाँ। पण लड़ना डोकरी दापी कोनी। गांव वाला मन में विचार करियो। हाँ। आ मीटकी डोकरी है। हाँ। हरेक को हिंगड़ा जोड़ दे। हाँ। व्यापार भरियो इन लार नी छोड़े। हाँ। ए रे मन अबे कोई उपाय करो। आप हिरकान, रतो बा हिरकान। हाँ। बूढ़ा बूढ़ा आदमी जीतो बा हिरकान। हाँ। चंद्र बा तो भले घणी दूर दूर आया तो थे भेळा। हाँ, यहाँ आएगा। भेळा ले ले झपेटा में। हाँ। यूं कहने थे बूढ़िया है। हाँ। बैठ ने विचार कर लियो। क्यों नी रे? हाँ। कोई भला मिनख रे। हाँ। कोई टाबरिया हगण करना आया रे। हाँ। अने आ मीट की डोकरी हिंगड़ा जोड़ियोड़ी देवे। हाँ। कोई भला आदमी रे कोम रहतो रहे जो कोई नी रे। कोई उपाय करो। हाँ। सती गुमाला क्यों भाई नी रे तो गणपति। हो, बारी घाल दो। गणपति डोकरी हूँ लड़ने री बारी घाल दो। घाल दो। जिनी बारी रेवे। हाँ। हंजा बाजी रे डोकरी रे गरमड़ा के परो जावे। हाँ। डोकरी हूँ लड़ लेवे। हाँ। जठे तक डोकरी नी थाके। हाँ। जठे तक बारी काढने आपरा पाछा घरे नी आवणो। यूं करतो करतो। हाँ। गाँव वाला गणपति बारी घाल दे। घाल दे। यूं लड़े बाहर यूं निकलतो निकलतो कई दिन हो बीत गया। गाँव रेवे। हाँ। जठे सब तरह रा। हाँ, रेवे। लादे। हाँ। भोळा लादे। हाँ। होशियार लादे। लादे। गेला लादे। लादे। डेढ़ होशियार। हो, घणे ही, हेंगो आजकल ये बता है। अब आप है। हाँ। गाँव रा मायने। हाँ। एकाएक टाबरियो। हो। डोकरी है। हाँ। खुद ही। ही। मारा दी। हाँ। बाळपणा रा माय आप है। हाँ। मोटियापणा रा मायने। हाँ। आपरो घरधणी मर जावे। हाँ। ज्यूं त्यूं कर। हाँ। एकाएक टाबरिया ने। हाँ। मोटो कर दियो। मोटो कर दियो। हाँ। अब उन टाबरियो है। हाँ। बींदणी रे लायक रे जावे। रे जावे। जोग भर दीजे। हाँ। डोकरी रे। हाँ। घर में नवो मिनख आवे। आवे। उन दिन पूछी रे, उन मीट की डोकरी हूँ लड़ना री बारी आवे। न के हुदोड़ी डोकरी विचार करियो। ए रे मन। हाँ। राम जी आज मारे दिन केड़ो लेके। हाँ, आयो। हैं? हाँ। आज मारा घर में होना रो उरज उगे। उगे। अरे दो रा तीन रेवो। रेवो। मिनखों रो बदापो रेई। रेई। ए राम जी मारा दिन केड़ो लेके। हो, अणायो। यूं कर। हाँ। बींदण की रोणो बीजो कराय ने लियावे। हाँ। ढोल ढमके। हाँ। ए गवाड़ी में टाबरों ने बंधाए ने लियावे। लियावे। अटने आप है। हाँ। बा मायली मायो बायो है। है। कोई हुतना री तैयारी करे। करे। कोई बींदणी बातों करे। हाँ। नैनी मोटी छोरी बींदणी हेंद काढे। काढे। यूं कन हेंग आप आप रा हल्ला माथे लागोड़ा। हाँ। बा हुदोड़ी डोकरी है। हाँ। ज्यूं दिन बधे। हाँ। डोकरी रो उणियारो फीको फीको। हाँ, रेवे। फीको फीको पड़े। हाँ। यूं करतो करतो हंदिया बाजन ने डूब जावे। जको कोई बींदणी आयोड़ी ही। कोई भला माईतों री ही। कोई जाड़ा री। हाँ। कोई परिवार धणी री। हाँ। यूं करे। हाँ। वा बींदणी आई जो होशियार ही। ही। समझू ही। ही। ने के अपना हौजी रो उणियारो देखियो। बींदणी विचार करियो रे कोई अपर आवणो हौजी रो कोई दुख पैदा रेगो है। हाँ। ओ ज्यूं दिन बदियो ज्यूं यहाँ पर मारा हौजी फीका फीका। हाँ, रेवे। फिकर पड़िया है। हाँ। ने के टाबरों कनु केवाड़ी। हाँ। बुझ ने को। हाँ। हूँ फीका फीका क्यों पड़ो? डोकरी एकदम वो जलजली रेगी। हाँ। ए बेटा। हाँ। मारा दुख री तो मने ही हो ठा है। बींदणी टाबरों कनु केवाड़ियो पूछी ने को एड़ो कोई दुख पड़गो थोर में? हाँ, मन्ने को। एक बात है। हाँ। दुख पाया जो मोकळा। हाँ। अबे दुख बचावण वास्ते मैं तो घर में पग दे दियो। हाउजी ने को। हाँ। ए मैं दुख देख लूं। हाँ। थोने रीति भरियो दुख नी देऊं, ने मौज करो। कोई एड़ो कोई दुख है? हाँ। डोकरी जलजली रियोड़ी कियो बेटा। हाँ। तू तो नवी नवी आई है। हाँ। बाकी गांव ने 36 कूम ने ठा है। है। आ तू मारे घर में नवो मिनख आयो। आयो। आज मारे होना रो हुरज उगो। उगो। ए बेटा। हाँ। ए गांव रा मायने मीट की डोकरी है। हाँ, बूढ़ी। ए लड़ाक डोकरी है। हाँ। बेटा गांव वाला गणपति बारी घाल्योड़ी है। हाँ। बेटा आज उन डोकरी लड़ना री परे बारी है। ने के बींदणी टाबरों कन होळे केवाड़ी। हाँ। बुद्धि ने को निर्भय नंगाड़ो बजावो। लड़ने तो आज मैं जाऊं। अबे बींदणी लड़ना रो हुंकारो भरियो ने डोकरी रे कन्ना बताई दे। को बिया। हे बेटा जुलम रे जई। हाँ। तू जई। हाँ। डोकरी बरोबर तू बोबाड़ा करी। हाँ। हाका करी। हाँ। अरे मारो भूंडो लागी न थारे पीरो ही। लागी। पीरो ही भूंडो लागी बेटा। हाँ। एड़ा धंधा मत करो। मैं बेटा होरी दोरी लड़ने तो मैं जाऊं। बींदणी कियो अबूजी ने को तो हिलको ही नी आऊं दूं। ने नोवी ओळबो नी लाऊं। ओळबो नी आऊं दूं। हाँ। ये तो निरभै नगाड़ो बजावो। बजावो। भोजन प्रसाद जीम लो। हाँ। ओ ने मौज करो। अब हुदोड़ी डोकरी ने। हाँ। वा बींदणी है। हाँ। ज्यूं त्यूं करने उणने धिरप ली। हाँ। अबे डोकरी ने विश्वास ली। हाँ। अठीने आप कोई करे। हाँ। अबे हंजिया बाज आवे। हाँ। 8-9 बज जावे। हाँ। लड़ाक डोकरी रे जोरी। अबे उणने गला में बैठी गिदगिदियो हालने ढूकी। योने बूट की बे बोटां माथे तुड़ावे। हाँ। ज्यूं डोकरी अबे तुड़ावने ढूकी। पोळ में जावे। हाँ। पाछी घर में आवे। हाँ। घर में जावे। हाँ। पाछी पोळ में आवे। डोकरी विचार करियो रे, आज कोई लड़ने वाली हाँ, आई कोनी। कोई बात है। हाँ। ए रे मन। हाँ। कोई ठा केड़ी लड़ाक आई। आई। नी रे तो आज आपां ही पाछा कीड़ो हाँ, री जावो। अब आप काई करियो? हाँ। अठीनो बींदण की है। हाँ। उतनो बीजो खादो। हाँ। देरोणे जेठोणे ने खावा बीजा दिया। हाँ। बातों चीतों करी। हाँ। जिते उण नवड़ी बींदणी थोड़ी एक जे रेगी। अब अठीने डोकरी विचार करियो रे मन। हाँ। कोई ठा केड़ी लड़ाक आई। हाँ। आवती कोई बात तो नी आई जावे। हाँ। नी रे नी। हाँ। अब भाई थोड़ा हेठा। हाँ, रियो। डोकरी कोई करे। हाँ। घर में जावे। हाँ। लबरी एकदम चा री पत्ती नेके। घणी देर नी पियो, एकदम कड़क चा। हाँ। एड़ी कड़क चा पी ले। हाँ। मांयने चा री पत्ती नोक दे। हाँ। ए धोबो पर शक्कर नेक दे। हाँ, ने थोड़ो दूध रो भराव चोखो। हाँ, नेक दे। यूं करे। हाँ। डोकरी कड़ी नेवां रा मायने। हाँ। बेटी काची किरची थी, अमली किरची पड़ी ही। ओहो। नके डोकरी एकदम वा चीथरी खोल। ओहो। नके दोतो पीछे किरची दाबी। डोकरी किरची दाबते थे मळ गिर पड़ी, डोकरी दाबी ने थे मळ गिर पड़िया। अबे डोकरी। हाँ। तो बीजे किरची दाब लेवे। हाँ। डोकरी एकदम कीड़ो रे जावे। हाँ। एकदम डोकरी हाथला फटकार। हाँ। मूंछों माथे हाथ फेर। ओहो। न डोकरी एकदम बारे आया। बारे आय जावे। अठीने वा नवोड़ी बींदणी। हाँ। आई परी। हाँ। ने बोली बोली है। हाँ। ए पोळमड़ाई चौधरी बणायोड़ी ही। बींदणी तो गाबलिया भेळा ले लिया। हाँ। छातियों नो अंगूठो काढ लियो। हाँ। अने बींदणी तो बोली बोली अने चौधरी माथे बेगी। ने के लड़ाक डोकरी एकदम बारे आई। आवती ने बींदणी माथे निजर पड़ी। भाई, ओहो, तू आई है लड़ाक। हाँ। नवोड़ी बींदणी। हाँ। अबे डोकरी तो बापरा भूत हो री। क्योंकि वो अमल रो न बेटो चा रो न जोर। ओहो। अबे वो जोर मारी जोड़ो। ओहो। रा डोकरी आवती ने धुड़ू दीनो। करे। करतो करतो बींदणी तो आगी पाछी नी री। अबे वा डोकरी डोकरी। हाँ, बोबाड़ा करे। डोकरी डोकरी बोबाड़ा करे। हाँ। जोर जोर गालियों बोले। बोले। अरे बींदणी तो आगी पाछी नी रे। यूं कर पर पूंजी। हाँ। डोकरी थोड़ो पावर मोळो पड़ियो। थोड़ो पावर मोळो पड़ो पड़ो रेवे। रेवे। ने के बींदणी गूंठ रा मायनो है। हाँ। अंगूठो काढ ने। ओ, बुने बतावे। बूजी ओ खाई लो। ओ खाई लो। भाई कर लो। ओ खाई लो। ने के डोकरी तो पाछी बापरा। ओ भाई, भाई, भाई। अबे डोकरी पाछी बापरा पूत रे जावे पूंजी। हाँ। यूं करे। हाँ। डोकरी घंटा 2 घंटा फेरे जोर मारे। हाँ। ने डोकरी थोड़ी फेरे मोळी पड़े। ने के बींदणी है। हाँ। गूंठा मूं गुमो उबावे। हाँ। के रोंड थारा दोंती जे। हो, फाड़ दूं। ने के डोकरी तो पाछी बापरा पूत रेवे। यूं करे। हाँ। डोकरी फेरे मोळी पड़े। हाँ। ए डोकरी ने लातरी बतावे। हाँ। डोकरी फेरे मोळी पड़े। हाँ। ने गूंठो ऊंचो करने डोकरी री कूटियों काढे। यूं करतो करतो रात रा 3-4। हाँ, बजगी, डोकरी मुंडे कटायो आएगी। मुंडे कटायो आएगी। भाई, भाई। डोकरी बोल बोल ने। हाँ। बींदणी तो खाली हेंग रात इशारा ही करिया। घणी तो अंगूठा बताई दिया। हाँ। घणी मुक्का उबाई दिया। हाँ। घणी कूटियो काट दी। भाई, भाई। घणी लातरी उबाई ली। हाँ। अने डोकरी हमारा 4 बजियो। हाँ। बोल, बोल। हाँ। ने कागलियो। हो रे गो। मायो बायो राती जोगा में जावे। जावे। जणे तो नेठा हूँ गावे। गावे। यूं कने के जोन में जावे। जावे। मते मते लावा लेवे। लेवे। बेसूर वड़ावे। हाँ। नवार 4 बजे आय आय करने ढूके। हाँ। ए जो डोकरी तो पूरो कागलियो। हो, सब रुजगो। डोकरी गळो रुजगो। हाँ। डोकरी विचार करे रे मन। हाँ। एड़ी एड़ी बींदणी कोई पो देख आएगी है। हो, तो अपन गतो घाल दे। अपने जीवतो ने लकड़ों में। हाँ, दे दे ये। ए रे मन बे कोई। हाँ, करो। डोकरी। हाँ। हमारा गाँव रो चौंटो पड़तो हो। हाँ। जो गाँव भूमि ने बुलाई। हाँ। अने गदे पते गाल दिराई। दिराई। ने 36 कौम ने बाजी भेळी। हो, कर दी। 36 कौम ने भेळी कर देवे। हाँ। डोकरी हाथ जोड़ ने ऊभी रह जावे। रह जावे। अरे गाँव वाळो। हाँ। आज तक हरायो तो गाँव ने मैं। हरायो। मन्ने हरावण वाळी। हाँ। आ नवोड़ी। आएगी। नवोड़ी बींदणी आएगी है। भाई, भाई। जको बापजी। हाँ। आज वो गदे पते